रक्खी दी ऐ, ओह् खाइयै जाना चाहिदा। तुसें माऊ प्यो दी सोह् लग्गै जेकर अग्गें कोला उट्ठियै तुस अस सारे कट्ठे, अस डोगरे सारे भ्राऽ आं। हां, अस इक उ'नेंगी पचदी नेईं। केह् यार, जैक्सन कल्चरल सोसाइटी प्रोग्राम करा दी ऐ, अस उं'दे कोला अवार्ड की लैचै? नमस्कार, में आं अमर चौहान ते तुस दिक्खा दे ओ इन्फोबग, जम्मू कश्मीर दा पैह्ला फीमेल और पैह्ला इंफोटेनमेंट चैनल। रिसेंटली इक अवार्ड शो होया हा, डुग्गर स्टार अवार्ड्स 2023, जिसी कराया हा एम जैक्सन कल्चरल सोसाइटी और पीकेएस फिल्म क्रिएशन ने मिलियै। इस अवार्ड शो च तुसें सारें गी पता ऐ कि जिन्ने डुग्गर कलाकार न, उ'नें सारें गी इक मंच उप्पर उं'दे कम्म गी सराहे दा हा, ओह्दे कन्नै कन्नै उ'नेंगी सम्मानित कीता गेआ। ते अज्ज साढ़े कन्नै स्टूडियो च एह् दोनों मौजूद ऐ। Welcome to Infobug, sir. Thank you so much. जी सर, तुं'दा बी मता मता स्वागत ऐ जी। Thank U ji, thank U. Sir, पैह्ले तुं'दे कोला ही गल्ल करने आं, किहो जेहा एक्सपीरियंस रेहा थुआढ़ा ओवरऑल? में एक्सपीरियंस पुच्छना चाह्न्नी आं इस सक्सेसफुल अवार्ड शो दे बाद। हां जी। बड़ा बड़ा धन्नवाद करना कि उ'नें सारें साढ़ा इक सैह्योग दित्ता ऐ, इक साढ़े शो दी इक शान बनाई ऐ। सारे लोक अपना कम्म छड्डियै साढ़े शो गी दिक्खन आए हे ते सानूं ओह्दे कन्नै बड़ी खुशी मिली ऐ, क्योंकि एह् फिल्म इंडस्ट्री ऐ, एह् कारोबार तां ही चलदा कि जनता दा जब तक तुहानू सैह्योग निं मिलेगा, तब तक तुस कुछ निं करी सकदे ओ। अगर में कोई मूवीज बनाना जां में कोई शो ऑर्गेनाइज करना, जब तक जनता उसी दिक्खियै सराहगी निं ते तब तक साढ़ा शो दी कोई वैल्यू निं ऐ, चाहे असें जिन्ना मर्जी बी खर्चा कीते दा नुहाड़े उप्पर। ते असें उस्सै कन्नै जनता कन्नै जुड़े हे ते असें इस्सै शो गी एह् चीज कीती ही। ते बड़ियां चीजां जेह्ड़ियां ऐसियां न कि असें फर्स्ट टाइम हा साढ़ा एह् शो दा, ते कुछ होई सकदा साढ़े बिच्चा कोई गलती बी होई दी होएगी, ते अस इस कोशिश करगे कि नैक्सट टाइम इसी सुधारने दी कोशिश करां। क्या बात है। ते सर, थुआढ़े कोला जानने आं, जदूं तुस पैह्ली बारी साढ़े इत्थै स्टूडियो च आए हे, फुल ऑन जोश हे। अज्ज बी तुस इ'यै जेही स्माइल और फुल ऑन जोश अज्ज बी बरकरार ऐ, एह्दा राज केह् ऐ सर? बहुत बहुत शुक्रिया इन्फोबग और अमरजीत थुआढ़ा कि शो दी सक्सेस सुनियै तुसें दोबारा असेंगी इनवाइट कीता कि शो कि'यां कि'यां केह् होआ ते ओह् उसदे बारै गल्लबात कीती जा। स्माइल ऑलवेज जो है ओह् फेस पर होनी चाहिदी ऐ कि कलाकार जेह्ड़ा ना ओह् बेशक्क अंदर दा जिन्ना मर्जी दुखी ऐ, बड़ियां तकलीफां होंदियां, लेकिन चेहरे दी स्माइल जेह्ड़ी ओह् बड़ी जरूरी ऐ, तां करियै कि ओह् अपनी प्रेजेंटेशन जेह्ड़ी परफार्मेंस ऐ ओह् अच्छे तरीके कन्नै करी सकदा, चाहे स्टेज दे उप्पर होऐ, चाहे ओह् स्क्रीन उप्पर होऐ। जी। और गल्ल करगे अस अपने डुग्गर स्टार अवार्ड 2023 दी, जेह्ड़ा कि M Jackson Cultural Interest Society and PKS Film present Duggar star award 2023। सैह्योग जनता दा बहुत अच्छा मिलेआ, बड़ी जनता ने पूरा सराहेआ और साढ़े जेह्ड़े मन्ने परमन्ने दे कलाकार हे, जि'नेंगी अस बचपन कोला दिखदे आ करने आं कि एह् लोक कम्म करा करदे न और उं'दा आशीर्वाद मिलेआ, उ'नेंगी सम्मानित कीता ऐ। और बड़ा भावुक जेहा समां रेहा मेरे लेई। और इन्ना मेह्नत जेह्ड़ी ऐ, रातीं अस दोए भ्राऽ कदें 1 बजे, कदें 1:30 बजे, कदें 2 बजे जेह्ड़ा घर पुज्जा दे आं और पूरा लाइन अप करा दे आं कि प्रोग्राम गी कि'यां कि'यां जेह्ड़ा कराई। ते त्रुटियां प्रोग्राम च कुछ ना कुछ रौंह्दियां न, क्योंकि इंसान जेह्ड़ा ओह् गलतियें दा पुतला ऐ। बिल्कुल। और उसी अगर अस इक्कै बारी च आखगे असें 100% देई ओड़ेआ, ओह् साढ़ा बोलना गै गलत ऐ। गलत ऐ, स्हेई गल्ल ऐ। क्योंकि इंसान परिपूर्ण नेईं ऐ और 100% अगर असें हून देई ओड़ेआ ते अगले बारी होर केह् करना? जी। अगर असें हून 50 जां 60% दित्ता होग ते ओह्दे वास्तै समझो कि अगली बारी 70 देगे, 80 देगे, तां करियै। सर, में तुसेंगी पुच्छना चाह्न्नी आं, इन्ना ग्रैंड सक्सेस रेही ऐ इस शो दी, गैदरिंग टोटल किन्नी ही, कोई आइडिया? बिल्कुल जी, दिक्खो, जेह्ड़ा अभिनव थिएटर ऐ, ओह् थल्ले पूरा जैम पैक हा, उप्पर बी 40-50 बंदे बैठे दे हे, तकरीबन 150 आर्टिस्ट और जेह्ड़े साढ़े ओह् हे, एम्प्लॉई जेह्ड़े हे, साढ़े अपने वर्कर हे, जेह्ड़े सोसाइटी मैंबर्स हे, ओह् सारे आर्टिस्ट पाई लेइयै तकरीबन कोई 700-800 दे बिच जेह्ड़ा साढ़े ऑडियंस I दी ही। और कलाकार जेह्ड़ा ऐ, और 200-250-300 कलाकार आए दे हे, सीनियर, जूनियर सारे। और बड़े अच्छे तरीके कन्नै लोक बैठे, बड़े अच्छे तरीके कन्नै लोक आए। और जेह्ड़े साढ़े गेस्ट हे, जेह्ड़े गेस्ट ऑफ ऑनर हे, ओह् सारे पुज्जे दे हे। बाकायदा उ'नेंगी पूरा टाइम दित्ता उ'नें, जि'यां चौधरी लाल सिंह होरें उ'नें पूरा टाइम दित्ता, सलाथी साहब कोल जिन्ना टाइम उ'नें टाइम दित्ता, सुहेल काजमी जी हे उ'नें टाइम दित्ता, और अपना नम्रता शर्मा हे उ'नें पूरा टाइम दित्ता। होर बी जेह्ड़े, और साढ़े जेह्ड़े स्पांसर हे उ'नें बी टाइम दित्ता उं'दा। ते सब तो बड्डा जेह्ड़ा आखदे शुक्रिया अदा दिला, उं'दे बगैरा अस एह् शो जेह्ड़ा ओह् कामयाब नेईं करी सकदे। जिन्नी देर साढ़े स्पांसर साढ़ी सपोर्ट निं करन, सैह्योगी सपोर्ट निं करन और मीडिया चैनल सपोर्ट निं करै, इन्नी देर च कोई बी जेह्ड़ा इवेंट ऐ ओह् सक्सेसफुल नेईं होंदा ऐ। इ'यै कोशिश कीती ऐ असें दोनें भ्राएं मिलियै कि जम्मू दी जनता, जम्मू दे कलाकारें आस्तै जेह्ड़ा असें बीड़ा चुक्केआ हा, ओह्दी कोशिश, जेल्लै फोन आवा दे न हून स्टेट आह्ले जम्मू च आया, जेह्ड़े साढ़े डोगरे बाह्र, ओह् बी फोन करा दे न, तां करियै खुशी होंदी ऐ कि नेईं, असें जेह्ड़ी इक कोशिश कीती ही, ओह् अच्छी लग्गा दी ऐ। और खबर जेह्ड़ी अज्ज चौथा दिन ऐ ते खबर अजें बी जेह्ड़ी कंटिन्यू चला दी। बिल्कुल स्हेई। थुआढ़े कोला में पुच्छना चाह्न्नी आं कि जेह्ड़ा एह्दा फीडबैक ऐ, ओह् आम पब्लिक ते देआ दी देआ दी ऐ, थुआढ़े घरूं कोई ऐसे गेस्ट, थुआढ़े अपने रिलेटिव्स जां कोई खास कोई इ'यै जेहा कोई इक मैसेज जेह्ड़ा फीडबैक तुसें आया हो, साढ़े कन्नै सांझा करना चांह्दे ओ? हां, जरूर। जेह्ड़ा घर आह्लें ते खुशी होनी होनी ऐ, ते सानूं खुशी ओह्दा मती होऐ कि साढ़ी जेह्ड़ी बाकी जनता जेह्ड़ी, ओह् बी साढ़ा घर गै, ओह् बी साढ़े घर दे मैंबर गै न, जिन्ने साढ़े जम्मू दे वासी न, जो बी डोगरा कल्चर कन्नै कंसर्न करदे न, ओह् साढ़े बी, ओह् बी परिवार न। उ'नें लोकें एह् चीजें सराहना दित्ती ऐ कि वाकई यार, अगर तुसें इस चीज दा इंसेंटिव लेआ ऐ ते बड़ी देर पैह्लें चीजां होनी चाहिदियां, ते अज्ज तुसें एह् चीज चाहे लेट होई ऐ, लेकिन तुसें एह्दा इंसेंटिव मिलदा कि तुसें इक बड़ा अच्छा प्रोग्राम जेह्ड़ा सोचियै समझियै, इक प्लान करियै तुसें इक शो दी इक बड़ी अच्छी तुसें जेह्ड़ी ऐ शुरुआत कीती ऐ। ते ओह्दे कोला अस चाह्न्ने आं कि अगर अग्गें केईं लोक ऐसे आए कि तुस अगले शो वास्तै तुसें सानूं बी अपने कन्नै जोड़ना। जेह्ड़े साढ़े स्पांसर्स हे, उ'नें बी साढ़ा अच्छा सैह्योग दित्ता, उं'दी मदद बगैरा बी नेईं कुछ होई सकदा। साढ़ी मीडिया ने साढ़े कन्नै बड़ा साथ दित्ता कि उ'नें हर इक मैसेज साढ़ा जेह्ड़ा हा, ओह् जनता तक पजाया, तां कि जनता रूबरू होई, जनता गी पता लग्गेआ कि जम्मू बिच कोई डुग्गर स्टार अवार्ड होन जा रहा ऐ। पैह्ले लोक आखदे, "यार, डुग्गर स्टार अवार्ड, स्टार अवार्ड ते होंदे रौंह्दे, ओह् केह्ड़ा डुग्गर स्टार अवार्ड ऐ?" फिर जे लोकें पता लग्गेआ कि साढ़े डोगरा कल्चर दे जिन्ने बी जुड़े दे आर्टिस्ट न, उ'नेंगी सारें गी इक मंच पर लेआनियै सम्मानित करा दे। ते उ'ऐ साढ़ा मेन मोटो इ'यै हा कि अस उ'नेंगी जनता कन्नै रूबरू कराचै, ताकि साढ़े लोकें गी पता लग्गै कि साढ़े, दिक्खो ना, जम्मू बिच बी जेह्ड़े बड्डे कलाकार न। ते उ'नेंगी जिसलै रूबरू करवाया ते लोकें दी बी कुछ पहचान होई कि साढ़े कोल इन्ने अच्छे अच्छे कलाकार न। ते हून में बी चाहांगा कि अगर मेरी प्रोडक्शन हाउस, उत्थें इक मेरा लोगो बी लांच होया उस बिच, ते उस प्रोडक्शन हाउस दे अंतर्गत जिन्ने बी आनगे साढ़े आर्टिस्ट जेह्ड़े, ओह्दे करैक्टर जेह्ड़े अच्छे अच्छे होनगे, ओह्दे बगैरा ऑडिशंस होनगे, फिर उस मूवी वास्तै जेह्ड़े करैक्टर होनगे, अस उ'नेंगी मौका देआंगे अपने डोगरा आर्टिस्ट गी। क्या बात ऐ। ते मिगी लगदा ऐ कि जेह्ड़े लोक इस टाइम दिक्खा दे न, तुस बी अपना लक आजमाई लो, एह् मौका तुसेंगी बार-बार निं थ्होना। ते सर, थुआढ़े कोला वापस में इक सवाल जानना चाह्न्नी आं, जि'यां तुसें एह् इनिशिएटिव लेआ डुग्गर स्टार अवार्ड्स, इक ऐसा प्लेटफार्म जित्थै सारे डुग्गर कलाकार जिन्ने ऐ इक्को मंच उप्पर आए, एह्दे कोला पैह्ले कदी इ'यै जेह् इनिशिएटिव कदी बड़ी चढ़ियै अग्गें निं आए, ते तुसेंगी कोई क्रिटिसिज्म, किसे किस्म दा कोई क्रिटिसाइज कीता गेआ कि तुस केह् करा दे ओ, ते मतलब कोई ऐसी कोई गल्ल शेयर करना चाहो? हां, में 2004 दी गल्ल करा करना। फाउंडेशन डे पर में इक अवार्ड सेरेमनी रक्खी ही। जि'यां अगर हून असें 150-200 कीता, अदूं कोई में 30 आर्टिस्ट जेह्ड़े मन्ने परमन्ने दे, उ'नें सम्मानित कीता हा। अदूं बी इ'यै नेही हलचल होई ही। ओह् सारे लोकें दे मिगी फोन आए हे, नमां नमां फोन आए दा हा उ'नें दिनें। और उ'नें लोकें बी यानी बड़ा अप्रीशिएट कीता। ओह्दे बाद जिन्ने बी प्रोग्राम मेरे होंदे गे, और उं'दे च में दो चार आर्टिस्ट जेह्ड़े सम्मानित करदा रेहा। एह् मेरी अपनी जेह्ड़ी अंतरात्मा दी आवाज़ ऐ कि नेईं, जेह्ड़े साढ़े आर्टिस्ट न, उ'नेंगी समानता मिलना बहुत जरूरी ऐ। चाहे ओह् मिस्टर J&K होऐ, चाहे ओह् आजा नाच होऐ, जेके आइडल होऐ, कुछ बी होऐ, उं'दे च जेह्ड़े अस प्रोग्राम करांदे रेह् आं और ऑनर बी करदे रेह् आं। ओह् गल्ल रेही क्रिटिसिज्म दी, ओह्दे च इ'यां कि जम्मू च जेह्ड़ी एह् गल्ल ऐ ना, एह् साढ़े लोक जेह्ड़े अपने आप च आखदे न कि अस गै फन्ने खां, उ'नेंगी पचदी नेईं कि यार जैक्सन कल्चरल सोसाइटी प्रोग्राम करा दी ऐ, अस उं'दे कोला अवार्ड की लैचै? ओह् आखदे अस उं'दे गै दादा अस गै, लेकिन करियै दस्सो ते तां दादा ओ ना तुस, है ना? बोलना अलग चीज ऐ, कर्तव्य करियै दस्सना अलग चीज ऐ। जद तक करियै निं दस्सो तुस, हून इक अवार्ड शो कोई बी अगर करवांदा, चलो ठीक ऐ, ओह्दा सैह्योग करना बड़ा जरूरी ऐ। अस उस जेह्ड़ा क्रिटिसिज्म, और हालांकि अस इन्ना सुनेआ नेईं मिलेआ, जेह्ड़ी सिद्धी जेह्ड़ी गल्ल ऐ। अगर कोई करदा बी ऐ, अस ओह्दा welcome करने आं। दस भाई, एह्दे च जेह्ड़ी कमी रेही ऐ, तूं साढ़े कन्नै मिल, अस बी कन्नै जोड़ने आं, उसी होर अच्छा करने आं, ठीक ऐ ना? ते जेह्ड़े बी, में ते एह् चाह्न्नां, जेह्ड़े मेरे कन्नै बोलदे न, असें उ'नें बी आए और इन्ना अच्छा इंटरव्यू देइयै गे न ओह्। उ'नें सोचेआ, "यार, एह् ते गल्ल असें सोची गै नेईं।" और मेरे कन्नै बैठे दे आर्टिस्ट, "यार, एह् मजाक मजाक च एड्डा बड्डा शो करी ओड़ेआ।" बस, सर जी, चलो, और में मजाक निं ऐ, तुं'दे भ्राएं दा जेह्ड़ा सैह्योग ऐ, आशीर्वाद ऐ बजुर्गें दा, माता पिता दा आशीर्वाद ऐ, तां करियै कि जेह्ड़ी और अस एह् कम्म करी सके। और पवन भाई दा बड़ा सैह्योग ऐ, जेह्ड़ा कि मिलियै असें एह् चीज कीती ऐ। और इ'नें जेह्ड़ी अपनी प्रोडक्शन कंपनी जेह्ड़ी पीकेएस फिल्म जेह्ड़ी लांच कीती ऐ, ओह्दे दौरान जिन्ना बी कम्म होंदा ऐ, अच्छी फिल्मां दिन्ने आं, गाने दिन्ने आं, जो बी ऐ, ओह् मिलियै इक ऐसा प्लेटफार्म त्यार करना कि लोक पैह्ला ते होआ, लेकिन जेह्ड़ा हून होना ऐ, ओह्दा इक इंतजार होआ उ'नें, अगली फिल्म आवा दी ऐ, गाना आवा दी ऐ, इस प्रोडक्शन हाउस दा जां इस सोसाइटी दा जेह्ड़ा प्रोग्राम होना ऐ, ओह् बड़ा बधिया होना ऐ और बाकायदा ओह् वैल प्लान्ड होना ऐ। और उस तरीके दे उप्पर अस जेह्ड़ा हून चलने दी कोशिश करगे। और जम्मू दी जनता साढ़ी अपनी, मेरी अपनी जनता ऐ, प्रोग्राम मेरा साढ़ा अपना एह्दा निं ऐ, पूरी जनता दा प्रोग्राम ऐ। जिन्ने बी साढ़े कलाकार न, जिन्ने सैह्योगी न, और तां गै प्रोग्राम सक्सैसफुल होंदा, इन्ने लोक चलियै आए और डोगरा धाम खाद्धी ऐ। और दुख इक गल्ल दा ऐ कि अवार्ड लेइयै उट्ठियै जा निं करो। एह् सारे लोक, इक विनती ऐ थुआढ़े अग्गें कि इन्ना टाइम जेह्ड़ा इक दिन दा कड्ढा करो पूरा, कि अवार्ड लेइयै घर जाइयै कुतै होर कुतै जां बौह्ना निं ऐ जां कुतै, लेकिन अवार्ड लैओ, प्रोग्राम गी तुसें गी सारें गी दिक्खियै ओह्दे बाद जेह्ड़ी धाम रक्खी दी ऐ ओह् खाइयै जाना चाहिदा। तुसें माऊ प्यो दी सोह् लग्गै जेकर अग्गें कोला उट्ठियै तुस गे। सर ने बड़ी शैल गल्ल आखी ऐ कि होंदा केह् ऐ कि अवार्ड लैन अस जन्ने आं, अवार्ड लेइयै अस बापस अपने घर चली जन्ने आं। में तुसेंगी सनाई ओड़ां, कोई बी इवेंट जिसलै ऑर्गेनाइज अस कराने आं ना, बड़ी मेह्नत लगदी ऐ, बिलीव मी, बड़ी मेह्नत लगदी ऐ। छोटी छोटी चीजां जेह्ड़ियां ना, ओह्दे च टाइम लगदा ऐ। ते बापस सर तुं'दे कन्नै गल्लबात करने आं, जंदे जंदे कोई सनेहा, तुस कोई मैसेज देना चांह्दे ओ? जरूर देआंगे। में जम्मू दे आर्टिस्टां गै सारें गै विनती करांगा कि सारियां कंट्रोवर्सियां छड्डियै ना, तुस सारे जिन्ने बी है ना कलाकार, जिन्ने बी कलाकार ओ, सारे इकजुट होइयै ते सारें कन्नै तुस इक सपोर्ट करो, ताकि अगर में बी अगर कोई फिल्म बनाना ते अगर उस फिल्म कन्नै जब तक थुआढ़ा सैह्योग नहीं होएगा, तब तक मेरी फिल्म बी जेह्ड़ी ऐ संपूर्ण अग्गें तक नेईं जाई सकदी ऐ। इस वास्तै अस चाह्न्ने आं कि ओह् फलाने ने बनाई ऐ, असें केह् लैना, ओह् फलाने ने कीता, ओह् असें केह् लैना ओह्दे कन्नै। एह् चीज दमाग बिच्चों कड्ढियै कि में थुआढ़े अग्गें इ'यो इक मैसेज देना चाह्न्नां कि तुस सारे कट्ठे होइयै, अस डोगरे सारे भ्राऽ आं, अस इक फैमिली आं, ते असें सारें कट्ठे होइयै एह् चीज कम्म करनी ऐ कि जेह्ड़ियां चीजां अगर पैह्ले होई कीतियां न, अगर कुसै ने थुआढ़े कन्नै नेईं साथ दित्ता जां कुसै ने कि'यां होआ, अस ओह् चाह्न्ने आं कि तुस चीजां सारियां भुल्लियै ना, अज्ज थुआढ़े अग्गें इक्को मैसेज दिन्ना में कि तुस सारे मिलियै साढ़ा बी साथ देना ते अस थुआढ़े कन्नै आं, तुस साढ़े कन्नै ओ। क्या बात है, बहुत बहुत शुक्रिया सर, बहुत बहुत शुक्रिया। Thank you so much. जी, ते एह् साढ़े कन्नै जैक्सन सर और पवन जी, जिनें थुआढ़े कन्नै अज्ज काफी सारी गल्लां जेह्ड़ियां सांझियां कीतियां, और इंदा जंदे जंदे इ'यै मैसेज हा कि इक दूसरे गी, में क्रक्स तुसें सनाई ओड़ां कि इक दूसरे गी सपोर्ट करो, इक दूसरे दी जेह्ड़ी लत्त खिच्चनी ऐ ना, उसी थोह्ड़ा जेहा अवॉइड करो, थोह्ड़ा इक दूसरे गी सपोर्ट करो। और हाँ, अगली बार कोई बी अवार्ड शो होग ते सर ने तुसें गी कसम पाई दी ऐ, तुसें सौंह् पाई दी ऐ, अवार्ड लेइयै पूरा उसी प्रोग्राम गी इंजॉय करियै जाएओ। ते अगली बार दोबारा मुलाकात होगी, दिखदे रहो इन्फोबग।